शिव गुरु महाराज की जय हो जय हो। और हमारी आज कंपनी में फटाफट के घर में आंगन में द्वार पे आज शिव चर्चा का धूमधाम मचा है। जय हो। तो आप सभी लोग आइए और शिव गुरु का आशीर्वाद पाइए। हमारी गौरा मैया महादेव से विनती करके कह रही है कैसे कि नया जमाना आ गइल बा भोला जी। हाँ आप भंगिया ना पिसाई। हाँ सुनी अपन आदत बदली। हाँ मिक्सी ले आई हो। हाँ कैसे कैसे आ गइले नैका जमाना भोला, हम भंगिया ना पी सब रोजाना भोला। आ गइले नैका जमाना भोला, हम भंगिया ना पी सब रोजाना भोला। अरे आ गइले नया जमाना भोला, हम भंगिया न पी सब रोजाना भोला। आ गइले नैका जमाना भोला, हम भंगिया ना पी सब रोजाना भोला। अरे आ गइले नया जमाना भोला, हम भंगिया न पी सब रोजाना भोला। भंगिया ना पी सब रोजाना भोला। भंगिया न पी सब रोजाना भोला। भंगिया ना पी सब रोजाना भोला। आ गइले नैका जमाना भोला, हम भंगिया ना पी सब रोजाना भोला। अरे आ गइले नया जमाना भोला, हम भंगिया न पी सब रोजाना भोला। आ गइले नया जमाना भोला, हम भंगिया न पी सब रोजाना भोला। और कैसे पांडे जी? कैसे सिलबाटे लोढ़ा के गइले जमाना। गइले जमाना हो गइले जमाना। मिक्सी मशीन के अइले जमाना। आइले जमाना हो आइले जमाना। सिलबाटे लोढ़ा के गइले जमाना। मिक्सी मशीन के अइले जमाना। हम भरब ना रोज गाजा भोला। भरब न रोजे गाजा भोला। गाजा ना भरब रोजाना भोला। आ गइले नैका जमाना भोला, हम भंगिया ना पी सब रोजाना भोला। अरे आ गइले नया जमाना भोला, हम भंगिया न पी सब रोजाना भोला। आ गइले नया जमाना भोला, हम भंगिया न पी सब रोजाना भोला। आप गौरा जी हमारी कह रही हैं। हाँ आप तो भांग धतूर छोड़ना पड़ेगा भोलेनाथ। छोड़ना पड़ेगा सब। भंगिया धतूर